क्षीरसागर सुते सावित्री चंडी सते सन्मंगल्यजुताम सदा सुखकरां कुर्वन्तु ते मंगलां कुर्वन्तु ते मंगलां। चंडी श्री प्रसिद्धा गौरी भुवनेश्वरी कोणार्के राम चंडी पूजिता घटग्रामे तारिणी ब्रह्मपुर तारा तारिणी प्रसिद्धा बड़म्बा भट्टारिका देवी देउले श्री कुताम चंडिका कुर्वन्तु ते मंगलम् कुर्वन्तु ते श्रीक्षेत्रे लोकनाथ झारखंड भवने वैद्यनाथ प्रसीद श्री वृंदावनवासी चंद्रमौले केशवनाथ सज्ञा बद्रिका तीर्थधामे कपिनाथ कपाले कुर्वन्तु ते मंगलम्। बाणपुर वासिनी हिंगुड़ा तालचे रजा विराजा श्री विमला श्रीक्षेत्रे समलपुर वासिनी समराई कुर्वन्तु ते मंगलम् कुर्वन्तु ते ज्योतिर्मंगल ध्वनि तारोद्री राम ध्वनि चंडी काव्य ध्वनि गुणगान ध्वनि गंधारताल ध्वनि रंभा नृत्य ध्वनि नरहरि ध्वनि नारी तोळ ध्वनि ध्वनि एते ध्वनि गण सुगोल सहित कुर्वन्तु ते मंगलम् कुर्वन्तु ते मंगलम्। ओम झिलीर्झरझरिका मृदङ्गपटो धिरिचा शङ्खध्वनि वीणा तुङ्गरुदाङ्गस्तपणवो मैंने आउट
ओम झलेर झरझरिका मृदंगपटवो तेजस्य विराजितो हि गरुडं श्रीशेषमन्दारिणी भवाङ्गे गिरिराजराजतमया भवानि स्थितं नन्दी स्कन्दगुणाधिनाथसहितं श्रीमहादेव शम्भो हरिराजसाचल संस्थितो हि जगत् पुरजत्सदा मङ्गलम् पुरगन्मुते श्री चंडी सिद्धि रूपा शिव शिव गृहिणी शंकरी सर्वमाता दुर्गा श्यामा सुभद्रा सुरवती वनिता जोगिनी जोगमाया गौरी श्रीराम कांता सुरवती वनिता वैष्णवी वेद माता सर्वदेव्य प्रसन्ना सकल भयहरा कुर्वन्तु ते मंगलम्। जय माता। पुरा प्रकृति साक्षात् ब्रह्मणो परमात्मना ततो जातं जगत् सर्वं तं जगज्जननी शिवे महाधाधुर्य परजन्तं अदे तत्सचराचरं ते तत्पादितं भद्रे तो नमीदं जगत् सर्वं तमाद्या सर्वविद्यानामस्माकजनमभो त्वं कालितारिणि दुर्गा षोडशी भुवनेश्वरी धुमावती त्वं बगला भैरवी छिन्नमस्तका तमन्न पुण्णापरदेवी तं देवी कमलालया सर्वशक्ति स्वरूपा तं सर्वदेवमयी तनु तमेव सुखमासुलास्त्वं व्यक्ता व्यक्त स्वरूपिणी निराकारा विसाकारा करोत्तं विदितामारसे उपासकानङ्कार्यर्थे श्रेयसे जगतामपि दानवानं विनाशाय धश्च नानाविधास्त्वं चतुर्भुजा तं द्विभुजा षड्भुजाष्ट तमेव जजमान रक्षार्थं ज्ञानशस्त्रास्त्रधारिणी